में दुकानदार उहे नु सामान बेची जौन बिकाई। हां दूध दही हो गए। अब खूब निमन भोजन का होता नहीं। अब 5 रुपए के बगल में से निकालते नहीं। क्या करो क्या करें खाली फरमाइश दिला से काम ना चली। चाचे हैं जकार्ता मालिक ऊपर ध्यान देवे के होई। भोजन पर 100 रुपया मिलता तो चाचा के 500 दे देवे के चाहिए। दिलीप शर्मा जी रौरा भोजन गोले बन तो 500 चाहे 1000 रुपया ले लेवे के बा। हमनी के भाई कोई है ध्यान देवे के होई। अब तनी शहर के आदेश आइल बा। लक्ष्मी बेटी का हाली लक्ष्मी क्योंकि है बेटी के जन्म होला तो पूछल जाला के रुआ कि कौन लड़का भइल बा तो लक्ष्मी आइल बड़ी। लक्ष्मी बेटा केहू की होला तो केहू ना कहला कि विष्णु भगवान आइल बड़े बाकी बेटी के लोग लक्ष्मी जरूर कह देला। हम तो इससे पूछी ले अरे बाबूनी के माई साचे बतिया कही दे तू ललना। राजा हिमांचल की हाँ बेटी के जन्म भइल बा पार्वती नाम रखाइल बा। बेटी के सुंदरता देख के सखी ले पूछता कि ए बबुनी के माई ए रनिया कमाना व्रत कैलू तब बबुनी अतना सुंदर भइली है। व्रत कैलू तब बबुनी अतना सुंदर भइली है। हम तो इसे पूछी देखी सोहर सबका दुआरी पर ना होला सोहर कितना लोग तरसते रह जाला सोहर खातिर बाकी जहाँ सोहर होला वही खर्चा के घर हो। सोहर में अच्छा बबनी का फूफा जी 51 रुपया दिले बनी हार्दिक अभिनंदन बा। आहा अब तो जरा घर के हमनी के अन्न खाई ले सन वही घर के हमनी के सदस्य हो जाइले सन। पैसा ले ली श्री त्रिवेणी शर्मा जी मास्टर साहब 100 रुपया दिले बनी हमारे को मिला था। अच्छा आ बबनी के फूफा जी हमरा के पुरस्कार दिले बनी। अब तो जरा घर के हमनी के अन्न खाई ले सन वो परिवार के सदस्य हो जाइले सन। ताजे परिवार के सदस्य बनी सन हमनी के तो समझ जाई कि बबनी हमनी के भतीजी भइल और वह बबनी के फूफा हई तो हमनियों के जीजे जी हनी रहुआ हित बनी हमनी के तो पैसा अपना दीदी खातिर बचा के नत ले जाइए जैसे अब इज्जत में हमनी के हाथ लगावत हैं धीरे धीरे प्रवेश हो गल भाई अब जननी ए ला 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 कमाना व्रत कैलू तो बबुनी अतना सुंदर भइली है। तो बबनी के माई कह तरीके सखी लोग कहनी में माघ के रे कादसी दोवाद सीके पार न दोवाद सीके
बबुनी अतना सुंदर भई मास्टर साहब गल बनी घरे अतना खुशी बा बबनी खातिर तो परिवार से हमनी के आग्रह करब जा सब बैठ के सुनी ई प्रोग्राम रुपया पैसा दान दक्षिणा अपना जगह पर बा बाकी मास्टर साहब हम जब ले गाओ तनी तब ले रवा बैठी हाँ बबुआ आ ये ललना भूखा ब्राह्मण के देखी अमनी तो बबुनी अतना सुंदर भई बबुआ और ही पूछा तलो कि बबनी के माई हाँ कौन माँ से बाबा के हो बबुआ के बड़की मम्मी के तरफ से 20 रुपया बड़की मम्मी वो 20 रुपया दे लेबे 20 रुपया बड़की मम्मी धागा लो बड़की मम्मी के तरफ से बड़का नोट आवे के चाहिए रे भाई हां मैं एगो खाली जीरो कम हो गइल बा अब माई के तरफ से नोट ना कुछ चिन्हाती चाहिए माई के तरफ से चिन्हा मिले के चाहिए खुशबू राज ऑर्केस्ट्रा सुशील जी बैरिया से पुरस्कार दिले बनी हार्दिक अभिनंदन कौन माँ से बाबा तोरा विवाह कइले कौन माँ से गवना अरे कौन माँ से गवना नुए ललना माँ से सुतलू से जरिया तो बबुनी अतना सुंदर भई से सुतलू से जरिया तो बबुनी अतना सुंदर भई एकरो जवाब लोग आवेला अगहन में बाबा मोर विवाह कइले जेठ मासे गवना भइले जेठ मासे गवना भइले ए ललना सावन मासे सुतनी से जरिया तो बबुनी अतना सुंदर भई है ये ललना सावन मास सुतनी से जरिया तो बबुनी अतना सुंदर भई है शर्मा मनोज सोहर गावतार गाय के सुनावतार गाय के सुनावतार ये ललना जुग जुग बाढ़ो एहा वात महलिया उठे
सोहर है ला ला ला। ये ला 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 जुग जुग पढ़े ए बबुआ लड़का चाहे लड़की होले तो लोग गोदी में खिलावेला आ खिलौना भी लोग आवेला। अरे बबुनिया के हो बबुनिया के तो सर पे काले काले बाल बबुनिया के सर पे काले काले बाल बबुनिया के। बबुनी के मम्मी बड़ी रंग रसिया बबुनी के मम्मी बड़ी रंग रसिया पापा बड़े दिलदार बबुनिया के पापा बड़े दिलदार बबुनिया के। ए बबुआ बबुनी के दादी अरे दादी दादी रे बबुनी के दादी बड़ी रंग रसिया बबुनी के दादी बड़ी रंग रसिया दादा बड़े दिलदार दादा बड़े दिलदार बबुनिया के। ए बबुआ ए में लड़का होला तो लोग आवेला। बबुआ के चाची बड़ी रंग रसिया बबुआ के चाची बड़ी रंग रसिया चाचा बड़े दिलदार लल्ला के सब काले काले बाल हरी लल्ला के। इस प्रकार से राजा हिमांचल की यहाँ सोहर मंगल होता। अपने लयदारी गाली हो जाओ यह बातें हो